कि ये आदमी ह अच्छा हे अउ ये ह स्कूल के, अच्छा स्कूल ले अनुशासन ला बना के रखही। अउ चुनाव होइस, चुनाव होए के बाद जब नतीजा आइस, अइसने मंच में सबके बीच में घोषणा करिस, ओमा एक झन प्रत्याशी रहिस हे, जेन ह लड़की रहिस हे, दू प्रत्याशी हमन रहेन, दू लड़का रहेन, त वो लड़की प्रत्याशी ला मात्र पांच वोट मिले रहिस हे, मात्र पांच वोट मिले रहिस हे, जबकि लड़की के जनसंख्या ज्यादा रहिस हे हमर स्कूल में। ओकर बाद दूसरा घोषणा होइस, एक चांदमणि करके लड़का रहिस हे, ओला 90 वोट मिले रहिस हे। अउ वो हर कक्षा में जाके ही बोले कि मैं अगर जीतहूं तो तुम्हला जो करना होही, जइसने करना होही, अपन मर्जी से करहू। मतलब गुंडागर्दी शासन लाना चाहत रहिस हे। ओकर कारण 90 जो आदमी रहिस हे, जेन ओकर विचारधारा के रहिस हे, ते मन ह 90 आदमी ओला वोट करिस। अउ जब मोर घोषणा होइस, तो 425 वोट से मैं जीते हूँ। अउ 425 वोट से जीत के बहुत बड़े जीत मानथंव मैं ओला। जातिगत अगर मैं कहूँ, तो वहाँ हमर जाति के स्कूल में कम तीन चार आदमी हमर रहे होबो। अउ झारा वर्मा समाज, साहू समाज अउ अन्य हरिजन आदिवासी समाज के हे। लेकिन जातिवाद ओमन नहीं देखिस, मोर काम ला देखिस कि ये आदमी ह शुरू से नेतृत्व करत आवत हे, एला मौका देना चाहिए। इतिहास में बहुत बड़े जीत रहिस, मैं मानथंव। ओकर बाद 2000 में कॉलेज करेंव, वहाँ मौका नहीं मिलिस, लेकिन कंपनी में जइसे मैं काम चालू करेंव, वहाँ यूनियन के भी मैं लीडर हूँ, सबो झन के मोर आशीर्वाद वहाँ मिलिस। शिवसेना में आज से 4.5 साल पहले मैं नेतृत्व करे चालू करेंव, एक गांव के अध्यक्ष के रूप में मैं चालू करेंव। धीरे धीरे मोर मंडल अध्यक्ष बनाइस सुहेला के। ओकर बाद एक साल बाद मोला सिमगा ब्लॉक के अध्यक्ष के पद दिस। 2 साल ले सिमगा ब्लॉक के अध्यक्ष के रूप में मैं सेवा देंव, आम जनता के समस्या के लिए मैं लड़ेंव। ओकर बाद मोर पार्टी के माननीय धनंजय सिंह परिहार जी ह मोला जिला के सचिव बनाइस, बहुत बड़ी जिम्मेदारी दिस, ओला भी मैं निभाएंव। पूरा जिला में दौरा करेंव, जिला में कई प्रकार के कार्यक्रम के माध्यम से आम जनता के हक और अधिकार के लिए मैं लड़ेंव। फिर मोला जिला अध्यक्ष, जो कि बहुत बड़े पद होथे पार्टी के अंदर, वो पद से मोला सम्मानित करिस। अउ सबसे गर्व की बात हे, जब विधानसभा चुनाव के जब घोषणा होइस, तो ये गौरव के बात हे, मैं कभी जिंदगी में सोचे नहीं रहेंव कि कोई पार्टी मोला उम्मीदवार बना लिही, मैं कोई पार्टी से चुनाव लड़ रहा हूँ। लेकिन ये आपो मन के लइका हे, जेकर वो दिन आइस, विधायक के जब टिकट के घोषणा होइस रायपुर में, मोर सीना ह धक धक करत रहय कि टिकट मिलही कि नहीं मिलही, दावेदारी पेश करे हवंव। लेकिन पूरा बलौदाबाजार विधानसभा के आम जनता के लिए जो मैं लड़ाई लड़ेंव, जेन पर्यवेक्षक भेजे रहिस हे, ओमन पूरा रिपोर्ट दिस बलौदाबाजार विधानसभा के कि ये व्यक्ति ह का का करे हे। काबर कि आप मन ला मालूम होही, दुए व्यक्ति ल टिकट मिलथे, एक ओला मिलथे जेन ह करोड़पति रहिथे, अरबपति रहिथे, पार्टी ला करोड़ों रुपए दान करथे, ओ आदमी ला टिकट मिलथे। दूसरा ओ आदमी ला टिकट मिलथे जेन जमीन से जुड़े रहिथे, आम जनता के हक अउ अधिकार बर लड़थे, ओ आदमी ला टिकट मिलथे। तो मैं पहला तो नहीं हूँ, मैं तो मजदूर के लइका हूँ। मोर पिताजी जिंदगी भर मजदूरी करिस। अउ गौरव की बात हे, जिंदगी भर मजदूरी करिस, लेकिन मोला वो काबिल बनाइस पढ़ा लिखा के कि मैं विधानसभा में सबो हमर बुजुर्ग मन के, गांव वाले मन के आवाज उठा सकूं। ये काबिल बनाइस। मोला अपन पिताजी ऊपर फख्र हे, वो जिंदगी भर मजदूरी करिस, लेकिन एक काम बहुत अच्छा करिस, वो मोला पढ़ा लिखा के काबिल बना दिस। आज मैं अपन लिए तो मैं लड़तेच हूँ, साथ ही पूरा जिला के आज मैं लड़त हूँ अउ आज अपन गांव में मैं आया हूँ। पहली बार मोर मौका मिले हे कि गांव में सार्वजनिक रूप से मैं आशीर्वाद लिया हूँ करके, तो आज आशीर्वाद आप मन के लेना चाहत हूँ। यही लेके बहुत गरीबी हमन देखेन, गरीब परिवार से हमन आज जो कुछ भी हे, सब मेहनत करके अर्जित करे हवन। जब रावण में हमन गेन, त आप मन ला मैं बतावत हूँ, खदर के कुरिया में मैं रहत रहेंव, 6वीं से लेके 10वीं तक, 11वीं तक। आदमी मन मोर संग दोस्ती करे बर सोचय कि ये लइका ह खदर के कुरिया में रहिथे गा। स्कूल के पास मोर घर हे, सब झन देखे जा। बेसरम के छानही, अउ पर्दा घलो माटी के नहीं रहिस हे, बत्ता बेसरम के बांध के अइसे गड़ा के ओकर ऊपर में माटी छवाय रहिस हे। जब तूफान आवे ना, नान नान रहेन हमन ओ समय, त जो बांस में से बने रथे, बांस के छप्पर बने रथे, ओला रस्सी में बांध के हमन झूले रहन। हमर बाप ह तो मजदूरी करे गे रहा, जम्मो लइका, हमर दाई, सब झन हमन झूले रहन कि उड़े मत अइसे कहिके। मोर भाई मन नान नान रहे, तो पानी रखे के जो गोड़ा बनाथे, ओकर अंदर में ओमन घुस जाए। अइसे गरीबी स्थिति मैं देखे हंव। अउ इही लइका हंव, जेन 8वीं कक्षा में पास करेंव अउ 8वीं कक्षा से मैं नौकरी करे चालू करेंव। पढ़त पढ़त नाइट ड्यूटी मैं करत रहेंव, स्कूल में भी जिम्मेदारी, प्लांट में भी जिम्मेदारी, घर में भी जिम्मेदारी। पूरा 12वीं के पढ़त ले मैं ह लगातार नौकरी करेंव। छोटे से छोटे नौकरी, 50 रुपए से मैं शुरुआत करे रहेंव ट्रांसपोर्ट में। 5 साल तक मैं ट्रांसपोर्टिंग करेंव। वहाँ कई प्रकार के आदमी मन आवय। अब ट्रांसपोर्ट में कोन मन आही भाई? ड्राइवर, दुनिया भर के आदमी मन सब आथे। वहाँ नाना प्रकार के आदमी मन, गलत संगत वाले आदमी मन आवय, लेकिन मैं कभी गलत संगत में नहीं पड़ेंव। जम्मो मोर ट्रांसपोर्टर भाई मन ह रहय, शाम होवय तहन ओकर मन के छलके धर ले, लेकिन ओमन मोला भी बोले, मैं कहा, "नहीं भाई, मैं पढ़त हंव भैया।" मोला जबरदस्ती भी करे कोशिश करे, लेकिन मैं कहा, "भैया, मैं छोड़ के चल दूं, ओकर ले अच्छा।" अउ अइसे करके अपन पढ़ाई ल मैं जारी रखेंव, लगातार परिवार ला भी अपन मदद करेंव अउ धीरे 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 छानही के घर बनाएन, छानही के बाद ईंटा के घर बनाएन, ओकर बाद पक्की घर अभी घर में मैं बना रहे हंव। अउ आप सबो झन के आशीर्वाद से मात्र 24 साल के उम्र में मैं बहुत बड़े सपना जैसे देखा, जब व्यक्ति मन ला कार में चले के, आप मन ला एक घटना मैं बता देता हूँ, इहीं के घटना है। मैं जब तीसरी चौथी क्लास में पढ़त रहेंव, हाफ पैंट पहन के घूमंव, मोर दाई रहिसे बिसाहिन येदो, स्वर्गीय बिसाहिन येदो, जेन ह मही बेचय, आप सबो झन ओला जानत हो, मही बेचय, दही बेचय, मुनगा रहिस हमर घर में, मुनगा ल हमन बेचन जाके तिल्दा में। तिल्दा के बस्ती में जब जाए, हमन नान नान लइका रहन, लालच में ओकर साथ हो जान। तो मही ले लो, अइसे करके गली में, आज वो गली से जब मैं गुजरथंव, मोला याद आ जाथे मोर दादी ह। एक दिन हमन गुजरत रहेन, सुभाष चौक के पास एक मोहल्ला है, वहां से तो मुनगा पेड़ में एक ठी टायर ह टंगाय रहिस, स्कूटर के टायर ह। मैं ओला देखेंव, लइका रहेंव, लइका मन के मन ह, एक से देख, जेला देखी तेला पाए, अइसे टाइप के। मैं दाई के जिद करेंव कि दाई, वो टायर हवे, गांव के सब मोर संगवारी मन ह गड्डी चलाथे, महूं चलाना हे, सब यूं पतला पतला चलाथे, वो मोटा वाला चलाना हे। तो नहीं बेटा, हमन गरीब आदमी हन, हमन अइसना नहीं ले सकन। चल, मैं ह आड़ में उहीं मेर खड़ा हो गेंव, रोन धर ले। वो घर के दाई ह निकलिस, बोलथे, "का होगे दाई लइका ला?" तो बोलथे, "वो गड्डी बर, टायर बर जिद करत हे का, एला ले," अइसे कहिके। हमन गरीब आदमी हन, जितना के टायर आही, उतना के तो हमर एक दिन के साग सब्जी सबो दिन खरीदना हे। तो वो कथे, "ले ना दाई, का होगे, 2 रुपए के मही दे दे अउ लेके जाओ।" त वो निकाल के लेइस, ओला 2 रुपए के मही दिस दाई ह, अउ वो गड्डी ला, यकीन नहीं करो, ये आदमी जो आज विधायक प्रत्याशी खड़े हे, तिल्दा मेवाड़ा के गली गली में वो गड्डी अपन गला में लटका के मैं घूमेंव। जब पूरा मही बेचा गिस, तब हमन घर आएन। मैं बहुत खुश रहेंव। हमन वो गड्डी चलावन हमर संगवारी मन के साथ। मोर संगवारी रहिसे मुकेश, एकांत, पिंटू, पंचराम, जम्मो मोर संगवारी मन हे, रहिसे मनोज रहिसे, सब हमन एक साथ हमन घूमन। तो आज वो जिन व्यक्ति ह टायर ले बर तरसत रहिसे, गरीबी अतना रहिसे, आज वो लइका ह मात्र 24 साल के उम्र में अपन मेहनत करे में अउ मेहनत करके आज जेन गाड़ी में चलथंव ना, वो गाड़ी के टायर ह 5000 रुपये कीमत के टायर हे। ये मेहनत हे। मैं हर व्यक्ति ला कहिथंव कि लगन से पढ़ाई करो, जेन काम ला करत हव। आज मैं राजनीति में उतर गेंव, मैं लगन लगा के करत हंव। आप मन ला भले लगत होही कि अचानक से संतोष तो आ गे अउ अइसे करत हे। मैं पूरा विधानसभा में घूमत हंव, जेन स्मार्टफोन चलावत हे वो जाके देख लो खोल करके। गांव गांव में घूमत हंव, गांव गांव में आशीर्वाद देवत हंव, लेवत हंव, अउ समझ में मोला सहयोग करत हे। तो मैं हर व्यक्ति ला कहत हंव, अपन लइका ला जरूर पढ़ाओ अउ ओला एक काबिल बनाओ कि वो संतोष यदु असन दावा करे अउ एक गांव ले अउ ज्यादा से ज्यादा आदमी मन आगे बढ़े अउ गांव के मा विकास होही। आज बहुत दुख होथे। बहुत दिन बाद मैं बस्ती पारा में गेंव, देखेंव वहां के स्थिति ला, जगह जगह कीचड़, गंदगी, बहुत दुख होइस। ये सब काबर हे? काबर हमर प्रतिनिधि नहीं हे? अगर हमर गांव के सरपंच होतिस, हमर काका मन, हमर बड़े बाबू मन, हमर युवा साथी मन अगर सरपंच होतिस, त का ये गांव के ऐसी स्थिति होतिस? मैं देखे हूँ, आज घर घर में संपर्क करे हूँ, एक एक घर में जा करके मैं आशीर्वाद ले हूँ। मैं देखे हूँ एक घर से विश्वनाथ करके एक घर हे, वहां मैं देखे हूँ, वो सियानी जी से मोर आंखी से आंसू झलक गे। अतना दयनीय स्थिति में वो घर में हावय। आज प्रधानमंत्री आवास योजना के जगह जगह घोषणा करत हे सरकार ह, व्यक्ति मन ला देवत हे, लेकिन ऐसे जेन व्यक्ति हे जेला मिलना चाहिए, जेन वाकई में हकदार हे, आज ओला नहीं मिले।